साथियों को हमारी तरफ से राम राम। एक बार के था, एक राजा था, तो उसकन इसी टोपी थी, वो ओढ़ की जाया करता ना, तो वो दिख्या ना करता, पारदर्शक टोपी थी। तो उसकन तीन बीर था, तो वो गाम में न्यू देखण चल्या गया, अक भाई कौण दुखी सै, कौण सुखी सै। तो चाल पड़्या। वो अपनी नगरी का बहुत देखभाल करया करतो। तो गया आगे, जाती जाती एक नगरी में एक लुगाई रोवै और पूड़ा पोवै। न्यू बोली, "तेरे सादी बीर गमी भी, तू रो री, पूड़ा पो री?" न्यू बोली, "एक दाना की लड़की सै अर वा रोज की सै नै एक भेंट मांगै सै, उसकी बलि चढ़ाणी पड़ै है।" तो न्यू बोली, "हम चार सदस्य सां घर में।" न्यू बोली, "दो मेरा बाळक सै अर एक मैं अर एक मेरा घरआळा।" न्यू बोली, "मैं कोई सै की बलि ना दे सकूँ, अगर घरआळा नै दे द्यूँ तो हमनै कमा के कुण देगा, अर अगर मेरी दे द्यूँ तो इन्नै पो की कुण देगा, अर बाळकां नै दे द्यूँ तो मैं बाळकां नै भी ना दे सकूँ।" न्यू बोल्यो, "ठीक सै, मन्नै पूड़ा खुआ दे, मैं चल्या जाऊंगा।" न्यू बोल्या, "पूड़ा तो भाई तू खा ले, पर तू किस तरह चल्या जागो?" न्यू बोली, "कोई बात कोनी, मैं चल्यो जाऊंगो।" तो के कर्यो, वो चल्यो गयो। चल्यो गयो तो वो जाती जाती अर न्यू बोल्यो, "मैं सोऊं सूं।" पूड़ा खा के ना सो गयो। न्यू बोल्यो, "अक तू न्यू करिए, अक तेरा हलकारा आवै ना जिद मन्नै जगा दिए।" उसका हलकारा आ गया, जिद वा अपणा कदे हांडी खुड़कावै, कदे बासण खुड़कावै। न्यू सोची कि मैं किस तरह जगाऊं इसनै। फिर उसनै जाग आगी। न्यू बोल्यो, "आ गया हलकारा?" न्यू बोल्यो, "आ गया भाई।" न्यू बोली, "तो पूड़ा और बच रह्या सै?" न्यू बोली, "भाई, पूड़ा तो घणा ए बच रह्या सै।" तो न्यू बोल्या, "पूड़ा खुआ दे।" उसनै पूड़ा खुआ दिया। पूड़ा खुआ के ना अर चाल पड़्या। चाल पड़्या तो उसकन वा टोपी ओढ़ ली अर वा तीन रतन था, बीर था, वा साथ ले लिया। तो जाके ना अर वा दाना की लड़की सोया करती एक गुफा में। तो गुफा में है ना, रोज एक आदमी जाया करतो और वो 10 बजे जाया करतो और 4 बजे है ना जात्ता संभालता, तो वो मर्यो पामतो। तो उस दिन है ना वो जाके अपनी तलवार लेके ना और उसकन जो तीन बीर था ना वो गैल ले गयो और टोपी नै गैल ले गयो। तो ले जाके ना वो बैठ गयो, जाके बैठ गयो। तो वा दाना की लड़की सो री थी, न्यू बोल्यो, "ध्यान राखियो तीनों बीरो।" तो वो भी तीनों बीर न्यू बोल्या कि मसाल चास ले, अंधेरो सै उरै गुफा में। तो गुफा में उसनै मसाल चास ली। मसाल चास ली, चारणो हो गयो। चारणो हो गयो तो दाना की लड़की सोई 10 बजे। 10 बजे सोई तो उसके सोण के बाद 12 बजे उसके मुंह में तै बहुत बड़ो सर्प लिकड़्यो कालो। तो वो सर्प घूमतो आण लाग रह्यो उस राजा कानी। तो राजा नै सै ना वो आमते ही साथ अर उन्नै देख लियो, देखते ही अर वो काट दियो तलवार तै, तीन चार टूक कर दिया उसका। तो काट दियो तो वो तलवार के नीचे दाब दियो। तो वा उठी 4 बजे वा लड़की, जिद न्यू बोली, "राम राम महाराज।" बोल्यो, "तेरो तो मुंह माथो देखण को भी धर्म कोनी, तन्नै पूरी नगरी खपा दी।" बोल्यो, "तेरी तो राम राम के करांगा?" न्यू बोल्यो, "मन्नै नहीं बेरो, मैं तो सो ज्या सूं, अर मैं तो तड़कै उठूं ना तो आदमी मर्यो पावै है जो मेरा धोरै बैठा सै वो।" जिद न्यू बोल्यो कि यो सांप लिकड़ै तो तेरे मुंह में, तेरे यो मतलब खा तू। न्यू बोल्यो, "इब कोनी खा, इसकी काट दे राल।" न्यू बोली, "मेरी शर्त पूरी होगी, मेरी या शर्त थी, अक जो भी सै नै जिंदा रहेगो उसके साथ मैं ब्याह कराऊंगी।" तो न्यू बोल्यो, "मैं तेरे साथ ब्याह कराऊंगी।" तो वो चार पासा खेलण लाग गया। इतना है ना, वो जो आदमी मरया करदो उसनै ठिकाणा लाण खातर वो जल्लाद आ गया। तो उस दिन सै ना आवाज आई। न्यू बोल्यो, "भाई, भीतर आ जा, आवाज किसी सै?" न्यू बोल्यो, "भाई, ना बेरो।" देखे, देखे तो वा चार पासा खेलण लाग री। जिद न्यू बोल्यो, "भाई, तामनै के कर्यो, सारी दुनिया खप गई, ताम किस तरह बच गया?" न्यू बोल्यो, "भाई, या दाना की लड़की सोवै सै, अर इसके मुंह में तै सै ना यो कालो सांप लिकड़्या करै, अर यो आदमियां नै खा सै।" न्यू बोल्यो, "ठीक सै।" न्यू बोल्यो, "यो दियो मन्नै मार।" तो बता दी भाई उस दाना ताईं। न्यू बोल्यो, "तेरी लड़की की शर्त पूरी होगी।" तो दाना नै वा आपकी छोरी उसके ब्याह दी, राजा कै ब्याह दी। तो राजा उसे नगरी में राख लियो। राख लियो तो अपणा वो तो भेष बदल की जा रह्यो थो, जा रह्यो थो। तो फिर एक दिन वो नगरी में कर लिकड़न लाग गयो। तो एक और लड़की थी, वा झांकी कै आगै न्यू लिख राख्यो अक भाई, आदमियां का अंदर आणा मना सै। न्यू बोल्यो, "भाई, या क्यों लिख राखी सै?" न्यू बोली, "इसकी भी शर्त सै।" बोल्यो, "के शर्त सै इसकी?" न्यू बोल्यो, "वो शर्त इसी सै कि कोई पूरी ना कर सकै।" बोल्यो, "मन्नै बताओ, मैं करूँगो।" गयो भाई भीतर जाके, न्यू बोल्यो, "भाई, यो एक आदमी आ रह्यो सै बाहर तै और यो न्यू कह सै कि मैं शर्त पूरी कर दूँगो।" न्यू बोल्यो, "ठीक सै।" तो गयो, न्यू बोली, वा न्यू बोली, "सोच समझ के आइए, मेरी बहुत बड्डी शर्त सै।" न्यू बोली, "के शर्त सै, बता तो दे।" न्यू बोली, "एक तो है ना, मैं रोटी कोनी बणाऊँ।" न्यू बोली, "मत बणाइए ना, या शर्त मन्नै मंजूर सै।" दूसरी न्यू बोली, "मैं बर्तन कोनी मांजूँ।" न्यू बोली, "या भी मंजूर सै।" तीसरी न्यू बोली, "मैं बोलूँ कोनी, बोलूँ तो बोलूँ, ना कोनी बोलूँ, वा मेरी मर्जी सै।" न्यू बोली, "या भी शर्त सै, पूरी कर दूंगो।" फिर न्यू बोल्यो कि "मैं बिछी बिछाई खाट पर सोऊँ, बिछा के कोन सोऊँ।" न्यू बोल्यो, "कोई दिक्कत नहीं, या भी शर्त पूरी कर दूंगो।" न्यू बोल्यो, "एक फिर और बड्डी शर्त सै।" बोल्यो, "वा के सै?" बोल्यो, "मैं सुबह शाम नै 10 बजे तै लेके और 4 बजे ताईं कित जाओ, कोई न्यू नहीं पूछे मैं कित गई थी।" न्यू बोल्यो, "या भी पूरी कर दूंगो, जा।" तो ले आयो उसनै, ले आयो तो वा जो दाना की लड़की ब्याह के ले आयो थो ना पहलड़ी, उसनै न्यू बोल्यो कि इस खातर रोटी बणा दे। उसनै रोटी बणा दी, रोटी खा ली। न्यू बोल्यो, "इसका बर्तन मांज दे।" उसनै बर्तन मांज दिया। फिर सै ना न्यू बोल्यो, "अक सो जा, बोलै तो बोल, ना मत बोल।" तो भाई वा सो गी, को बोली ना, को को बोली ना, तो वो सुबह वा 10 बजे ना रात का, तो भाई वा एक विमान आया करतो, उड़न खटोलो बोल्या करती पहली, तो वो विमान में बैठ की ना, अर वा इंद्र महाराज के खाड़ा में जाया करती। तो भाई इंद्र महाराज के खाड़ा में चाल पड़ी वा। तो के कर्यो, वो राजा थो ना, उसने वा टोपी ओढ़ी, अर आपणा ओढ़ की टोपी, अर वो दिख्यो हाथ कोनी, उसे विमान में चिपक की लटक की ना, अर वो पहुँच गयो इंद्र महाराज के खाड़ा में। तो भाई वा रोज की सभा बैठे, मीटिंग होवे अर नाच गाणो होवे इंद्र महाराज के खाड़ा में। तो उसने है ना नाच गाणो करण लाग री, तो नाच गाणो करण लाग री। तो उस दिन तो वो को बोल्यो ना, 4 बजे तक नाच गाणो होयो, फेर वो विमान में पकड़ की ना अर बैठ की फेर उनके साथ उल्टो आ गयो। अर आकी ना अर राणी तई बता गयो थो, वा दूसरी जो दाना की लड़की थी उस तई कह गयो थो, न्यू बोल्यो, "अक कुआड़ खोल दिए, 4 बजे तो पहली पहली मैं आऊँगो, पहली इसते आगे लिकड़ की ना।" तो वो दिखा हाथ कोनी, तो टोपी ओढ़े पाछे वो पहली पूछ गयो, अर वा दूसरी थी ना, वा पाछे पूछी, आकी वो सो गयो। तो उसने न्यू सोची कि ये सो रहा है, वो आकी चुपचाप 4 बजे के बाद सो गई। सो गई तो दूसरे दिन फेर वो विमान आयो, वो इंद्र महाराज के खाड़ा में चाल पड़्या। चाल पड़्या तो वो फेर विमान में बैठ के फेर चाल पड़्यो। तो उस दिन सै ना इंद्र महाराज के खाड़ा में पहुँच गया। पहुँचा पाछे सै ना जो ढोलकियो ढोलक बजाओ थो ना, उसकी तबीयत खराब होगी। जिन्ने बोले, "भाई कोई ढोलक सै ना बढ़िया ढोलक बजानी हो, वो ढोलक बजा दो, म्हारा ढोलकियो सै ना बीमार हो रह्यो है।" जिद न्यू बोल्यो, "भाई किसे न कोनी आवे।" जिद विक्रमादित्य नाम थो उस राजा को, न्यू बोल्यो, "अक मैं बजा दूंगो।" न्यू बोल्यो, "ठीक सै।" तो वो ढोलकिए को करके रूप, अर बजावण लाग गयो सुथरो, उसते भी बढ़िया तान ले ली, धुन बजाओ बढ़िया ढोलक की। तो वा और जोर ते नाचे, फिर उसने और तेज ढोलक बजाओ तो वा और तेज नाचे। नाचती नाचती अर वा अपनी सै ना हाथ की अंगूठी काढ के गेर गई, तो उस ढोलकिए ने वा अंगूठी ले ली। फिर नाचती नाचती अर अपनो रुमाल गेर गई, उसने वो रुमाल भी ठा लियो, रुमाल भी ठा लियो। अर फिर सै ना 4 बज गया, 4 बजे को टेम होयो जिद विमान में बैठ की ना, अर वा उल्टा आ गया। आ गया तो वो फिर उनके लटक लियो विमान के, लटक की विमान कर आ गयो। आ गयो तो के कर्यो, चाल पड़्यो। जिद वा दूसरी थी ना जो उसकी राणी, उसने न्यू बोल्यो, "अक मैं सोऊं सूं अर या इब घर न बड़ेगी, मैं उस 5-7 मिनट में तो तू मन जगा दिए, फिर मैं तन्ने न्यू कहूँगा कि मन तो बहुत बढ़िया सुपनो आ रह्यो थो।" न्यू बोल्यो, "ठीक सै।" वा बड़न लागी ना गेट में, जिद न्यू बोल्यो, "उठो कोनी महाराज, दिन लिकड़ आयो, उठो कोनी के महाराज जी, दिन लिकड़ आयो।" न्यू बोल्यो, "ओहो राणी, तन तो चाला कर दिया, मन तो बहुत बड़ो सुपनो आ रह्यो थो।" न्यू बोली, "इसो के आ रह्यो थो?" बोल्यो, "जाणो एक विमान आओ सै और उसमें है ना वो रोज इंद्र महाराज का खाड़ा में जा सै, खाड़ा में जा सै तो या दाना की लड़की भी उसमें बैठ की जा सै, जाणो मैं भी चाल पड़्यो बैठ की ना।" तो सै ना जाकी ना इंद्र महाराज की नगरी बहुत चमकीली नगरी सै, उसमें जाकी नाच गाणो करा सा। तो न्यू बोल्यो, "अक ढोलकियो थो ना, उसकी तबीयत खराब होगी, जाण मैं ढोलक बजाऊं सूं, अर या दाना की लड़की है ना, या खूब नाचे सै।" नाचती नाचती सै ना पहली तो आपकी अंगूठी गेर गई, बोले, "मन वा अंगूठी ठा ली।" दूसरी आपको रुमाल गेर गई, मन रुमाल ठा के नर गोज में घाल लियो। फिर वा बड़ती साथ, अर वा बोल्या कोनी करती। तो उस दिन बोली, बोले, "दिखाओ ना कित सै।" तो भाई उसने गोज में घाल राख्या था वो अंगूठी और रुमाल, न्यू बोले, "ये रहा।" उसने सोची, "या किमें किमें तो होयो सै, यो रुमाल थो अर या अंगूठी थी।" वा कुछ ना बोली, न्यू बोली, "सो जा इब तो, अर मैं तड़के सै ना, तड़के तन्ने भी ले चलूंगी घुमावन ने।" तो भाई वो क्या ना उस दिन टोपी ओढ़े थो, आयो विमान, उसमें बैठ के इंद्र महाराज के खाड़ा में चाल पड़्या। तो वह ढोलकिया ढोलक बजावे, अर भाई वो बैठ गयो, बैठ गयो। तो फिर वो नगरी में, इंद्र महाराज की नगरी में सै ना, वो खाड़ा में घुमाण लेगी उसने, घुमाण लेगी। तो सारी नगरी हष्ट पुष्ट मोटी ताजा, एक आदमी बिल्कुल पतलो सो, मरियो सो। तो उसको सैयस नाम। उस तै न्यू बोले, "भाई, सारी नगरी सै ना मोटी ताजी सै, तू सैयस, तू इतनो पतलो क्यों सै?" न्यू बोले, "भाई, मेरा मन की बूझे ना।" बोले, "क्यों?" बोले, "यो इंद्र महाराज सै ना, यो सात समुंदरा पार जा सै, आप तो घोड़े पे बैठ ले सै, अर मन्ने घोड़े की पूंछ पकड़ा दे सै।" न्यू बोले, "मैं लटक की ना, अर मतलब पार करूँ हूँ समुंदर।" न्यू बोले कि हाथ छूट जा तो मैं तो पड़ जाऊँ समुंदर में अर मर जाऊँ। बोले, "मैं माड़ो न्यू सूं।" न्यू बोले, "कित जा है?" बोले, "एक राजा की लड़की सै, उसके साथ सै ना शिकार खेले है यो रोज की, अर स्यार पासा खेले है।" न्यू बोले, "ठीक है।" न्यू बोले, "किस तरह खेले सै?" न्यू बोले, "एक बिल्ली के ऊपर सै ना दीवो चास की खेले सै, अर एक गुफा में सै, स्यार पासा खेले है।" तो न्यू बोले, "ठीक सै।" तो उसने के कर्यो, उसने अपने एक मुस्टो मार की ना गोज में घाल लियो। न्यू बोले, "चाल, मैं भी चालूंगो।" तो भाई घोड़े के पूंछ पकड़ के वो दोनों चाल पड़्या। चाल पड़्या तो वो के कर्यो, वो खेल को बीच आयो ना, जिद अपना उसने काढ की ना, अर वो मुस्टो दिखा दियो, मुस्टो दिखा दियो तो उस दिन सै ना पासो पलट गयो, पलट गयो तो वो इंद्र महाराज सै ना, वो सात खूसड़ा मुंह पर खा के आया करदो रोज, अर रोज वो छोरी तार के आया करदो। वो छोरी की या शर्त थी, अक कोई सै ना मन्ने हरा देगो ना इंद्र महाराज, तो मैं तेरे साथ ब्याह करा लूंगी। उस दिन सै ना वो मुस्टो दिखायो, मुस्टो दिखावती साथ बिल्ली सै ना छटपट आ गई। वो बिल्ली पर तो दीवो पड़ गयो, दीवो पड़ती साथ अंधेरो हो गयो, अंधेरो होती साथ अर वो पासो पलट गयो, पलट गयो तो उस दिन वो इंद्र महाराज जीत गयो। जीत गयो तो न्यू बोली, अक ठीक सै। इंद्र महाराज ने बोले, शर्त के अनुसार तू हार गई, मैं जीत गयो, इब तन्ने मेरे साथ ब्याह कराना पड़ेगा। तो सै ना उस सैयस के साथ दोस्ती करके ना और उसको ब्याह करवा दियो। तो सै ना आपस में उनको, मतलब, एक मित्र ने दूसरे मित्र की सहायता करी, तो सहायता